रे रे एकरा में कौन चीज हल गई रे? देखो तनी साले साइकिलिया हमर पंचर हो गई। अब देखी आ इतना कस के घाम उगल बा। आ देखो तनी ने कोई एने दुकानो कानो नहीं खेलो कत। अच्छा चल तनी आगे बढ़ के देखो तनी कोनो दुकान लगी तो कर बनवा ले हम। मारी मारी के घूमो पूरा गौवा राजा जी। बाप रे बाप, घूमो इस साइकिल ठेलते ठेलते तो मियाज परेशान हो गइल बा। अच्छा दुकानो हमरा लौक गइल। अब इस साले साइकिल के यही जा हम बनवाओ तनी। ए मैडम बोलो ना। ए जा तनी अपना भतार के भेज दो तनी साइकिल बनवाओगे पंचर। अरे रे नतिया के बेटा, तोरा लौकत हम शादीशुदा बानी। शादीशुदा नहीं खू? तोरा लौकत हम शादीशुदा बानी। इतना सुंदर कुंवार लड़की के कहत रे जाके अपना भतार के भेजो। अब हम का जाने शादीशुदा बाड़ू के कुंवार बाड़ू? बोल का काम बा? काम बा ई है जे हमर साइकिल पंचर हो गइल बा। अच्छा ठीक बा, बन जाई, लगावे जा। अच्छा हाँ लगाओ तनी, बनाओ बनाओ। लगावा लगावा, मुंह का ताकतारो। कसा ना साइकिल का हवा कसाता है ने तो ताकत का बड़ा है ने। ए ओने हम का ताकत नहीं। कसो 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 लूर से कसियो फाट ना जाए। कौन सी रे फट जाए? ए माने चाकावा। हाँ कसा गो, पैसा निकाल। पैसा? हाँ पैसा। कोई गो रुपया हो गई? पूरा 500। 500? हाँ। हे तो साइकिल पंचर बना देलवे तो ने बोल बोल ठीक कर देले तो 500 हो गई। पूरा 500 बोले बड़ा। जानता रहो मार्केट में कितना महंगा सामान बा। अच्छा ई बताओ जे बनाई मांगा तारू की है त अपन देह के छुआई मांगा तारू? बनाइयो मांगतनी या छुआइयो मांगतनी। तो अब ठीक बा, धर हई आ तने एक बेरी छुआ लो। हे मुने रो। ए तो धरा ना, पैसा धरा ना। अलगस दे। ए तो धरा ना हई। हे रुका तरक बताओ तनी। गिन लो, कम नहीं खे, कम ना देम तारा के। ऐसन हसीना के कम दियाई। हो गइल बा 500 बानू? हाँ बा। आई बताओ जे कबे तोले दुकान तार खुला रहेला? हमार हाँ सुबेरे से 6 बजे से लेके हाँ आ रात के 8 बजे तक ले। 8 बजे तक ले? 8 बजे तक ले। तो ठीक है बतानी, रात के आई ठीक बा। आ रात का हम तो बना देबू? हाँ रात के बता बना दे। अच्छा ई बताओ जे खाली पंचर साइकिल के बनावेलू कि आदमियों के बनावेलू? हाँ हाँ हमरा लोग हर चीज के सुविधा बा। आदमियों के बनावे नी, साइकिलियो बनावे नी, जौन चीज बनवा लो हमरा से। सब चीज बनावेलू? हर चीज बनवावे नी। ओ तो राती के आओ तनी बुला के लेके एक आदमी के, ठीक बा? ओकर भाल्टी उर फाट गइल बा, बदल देबू? एकदम बदल दे। ओ ठीक बा, तो ओकरा के बुला के लेके आएम हम। ठीक बा, जा जा। ठीक बा, तू ही दुकान पर रहियो। अरे तो दुकान हमार तो रही के जा आइया बाकी। चलो आज के कमाई तो अच्छा भइल बा। आज को हमार यार आइत नु तो ओकरा संग हम घूमे जाती। आज बड़ा मन करता घूमे के, कहले तो बा आ जावे के। बैठ के इंतजार करता नी, देखो तनी कबले आवता। का हो करे जा? बोली ना। का करत तारू हो? बैठ के काम करत रहनी और इंतजारो करत रहनी। हमार बाप रे बाप, खाली दूसरे के पंचर बनैबू कि हमरो पंचरवा बनैबू? बनाएम ना। जान तारू एगो बात? का? बाबूजी हमर बियाह करत रे। का?
सही कहतानी काले अगुवाई रहलसन बियाह तो हम ऊ सोच लेले बानी हम वो लड़की से बियाह ना करेम। हम अपने दिल में डिसाइड कर लेले बानी कि तोहरे से बियाह करेम चाहे बगावत काहे ना करे के पड़ो घर से। हाँ ठीक करनी है। सुनो ना करे जा बोली ना। हम तो कहतानी चलो भाग चलल जा भले जौन होई जौन देखल जाई। सही कहते नहीं। छोड़ो इस सरवा चल। पंचर के दुकान चलो चल चलो ये करे जा। चल। साइकिल तो बन गई पंचर हो गई बन गई बड़ी मजेदार लखियो। बाप रे बाप साइकिल बनौले बिया माने साइकिल जौन बनावत लगी ता ना मस्त रखियो अगर जे पट जाइत नु तो मजा आ जाई। लेकिन चलो तनी ओकरा से बतियाव खातिर कौन बहाना करी। ओह रह फिर ओकरा लगे जाए खातिर अपना साइकिल के हवा दोनों में के निकाल देतानी आ फिर पंचर बनाओ ओकरा लगे चलतनी आ पंचर बनाई आ तनी शॉर्ट के ओकरा से बतिबो करम आ तनी मजो हमरा आई पहले हवा निकाल लेवे दे। अब भइल पंचर अब चल तनी ओकरा से पंचर बनवाएम आ खूब रोमांटिक बात बतियाएम ओकरा के पोटियाएम अगर पट जाई तो अब शादी के बात बतियाएम रब घुमाओ दे साइकिल और फिर जाए दो ओकरा लगे। आ गई नहीं अब रुको एक रख ए पंचर वाली ए दुकानों पे क्यों नहीं का हो केने चल गई बड़ा सो ए पंचर वाली लागत है केने खोपचा में लुकाइल बिया का दुनिया रे साला का चिल्लाइल बड़े रे पूरा गांव भर कर लोग के जो का ए भाई गोरियात काहे बड़ा हम पंचर वाली के चाल करता नहीं तो पता बा तोरा का 2 घंटा पहले ही लवर के साथ भाग गइल बिया हैं लोभर का सॉन्ग है आ तू साले आके चिल्लाइल बड़े पंचर वाली चिल्लात रह साले चिल्ला बड़ा छिया तरी बिया रे ओकरा चक्कर में हम अपना साइकिल के हवा निकाल देनी अब तो पूजा तक हमरा के फिर ठेल के लेके जाए के पड़ी 4 किलोमीटर हम पैदल है तो ठेल ठाल के लिए नहीं मुड़ी के पसीना गाड़ी में है चू गई और फिर हमारे बुझाते नहीं से ठेल के पैदल लेके जाए पड़ी रास्ता में कोनो पंचर वाला के लोग तो नहीं खे दुकान जरा के बनवाए। अच्छा अब का करबे ले चलता नहीं कहूँगा ठेल ठाल के घरे के रखब चालते नहीं भाग गल अपना लोभर के संग कवर लगावे रे दादा चल जोतरे हमार खराब बा।